भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच हम बतावेला बानी 2019 के होली के शुभ अवसर पर कौगो फिल्म रिलीज होखल बा, कौना हीरो के रिलीज होखल बा और भैया कौन कौन फिल्म रिलीज होखल बा, यही से जुड़ल रिपोर्ट लेके आइल बानी। तो चलिए सबसे पहले आपके बता दी, पहिलका जौन फिल्म होली के शुभ अवसर पर रिलीज होखल बा उ ऋषभ कश्यप उर्फ गोलू के फिल्म है, जौन की आपके बता दी वो फिल्म के नाम बा दुल्हन हम ले जाएंगे। जी अभी आप सबके बता दी, दुल्हन हम ले जाएंगे फिल्म में स्टार कास्ट के जगह पर बाने ऋषभ कश्यप उर्फ गोलू, तनुश्री, सुशील सिंह और भी बहुत कलाकार बाड़ लो। जी अभी आपके बता दी, दुल्हन हम ले जाएंगे फिल्म होली के शुभ अवसर पर रिलीज होखल बा। जी अभी ये फिल्म के रिलीज डेट बा होली पर। आपके बता दी भैया ये फिल्म के अभी सेंसर बोर्ड में भेजल गई बटे और कोनो प्रकार के अगर टेक्निकल प्रॉब्लम चाहे कोनो प्रकार के प्रॉब्लम ना भइल तो ये फिल्म आप सबके बीच होली के शुभ अवसर पर पक्का रिलीज हो। जी अभी यानी ये फिल्म का अभी रिलीज डेट बा होली के शुभ अवसर पर दुल्हन हम ले जाएंगे फिल्म के, जौन की ऋषभ कश्यप उर्फ गोलू के फिल्म। चलिए आपके दूसरा फिल्म जौन की होली के शुभ अवसर पर रिलीज होके वाला बा, तो आपके बता दी भैया खेसारी लाल यादव जी के फिल्म है, जौन फिल्म के नाम बा भैया कूली नंबर 1। जी अभी आप सबके बता दी कूली नंबर 1, जौन की परसों ही ये फिल्म के ट्रेलर रिलीज भइल हुए और आपके बता दी भैया ये फिल्म के रिलीज डेट बाटे होली के शुभ अवसर पर। जी अभी आपके बता दी कूली नंबर 1 फिल्म में अगर स्टार कास्ट के बात कही जाओ तो सुपर स्टार खेसारी लाल यादव, काजल राघवानी और भी बहुत कलाकार बाड़ लो। जी अभी कूली नंबर 1 एक सामाजिक, पारिवारिक और साफ सुथरा फिल्म है, जौन की होली के शुभ अवसर पर रिलीज होखल बा। ई भैया रहल दूसरा फिल्म जौन की होली के शुभ अवसर पर रिलीज होता। अब आपके चली बता दी तीसरा फिल्म के बारे में, जौन की होली के शुभ अवसर पर रिलीज हुई। जी अभी आपके बता दी तीसरा जौन फिल्म रिलीज होखल बा होली के शुभ अवसर पर, वो फिल्म के नाम बा शेरे हिंदुस्तान। जी अभी शेर ए हिंदुस्तान, जौन की जुबली स्टार दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ के फिल्म है, जौन की आप सबके बता दी होली के शुभ अवसर पर आप सबके बीच रिलीज हुई। जौना फिल्म के ट्रेलर आज से 5-7 दिन पहले ही रिलीज हो गई बाटे, यूट्यूब पर आप देखले भी होगे। तो भैया आपके बता दी शेरे हिंदुस्तान एक देशभक्ति फिल्म बा, जौन की आप सबके देखे के मिली होली के शुभ अवसर पर। जी भैया शेरे हिंदुस्तान फिल्म के रिलीज डेट बा होली के शुभ अवसर पर। चलिए अब आपके हम बता दी चौथा फिल्म, जौन की चौथा फिल्म होली के शुभ अवसर पर रिलीज होके वाला बा, वो फिल्म के नाम बा क्रैक फाइटर। जी अभी आपके बता दी क्रैक फाइटर फिल्म, जौन की पावर स्टार पवन सिंह के फिल्म हुए, जौन की आप सबके बीच रिलीज होके वाला बा होली के शुभ अवसर पर। अगर बात के लिए मैं स्टार कास्ट के तो पावर स्टार पवन सिंह, संचिता बनर्जी, चांदनी सिंह, निधि झा और फुलिया और भी बहुत कलाकार दिखी लो। जी हाँ भैया बहुत बड़ी बजट की फिल्म बा, भोजपुरी के सबसे महंगी बजट की फिल्म बा क्रैक फाइटर, जौन की होली के शुभ अवसर पर रिलीज होखल बा। तो भैया आप सब जन्नी 4 गो ऐसा फिल्म जौना के रिलीज डेट बा होली के शुभ अवसर पर। तो भैया ई चारों में से कौन कौन फिल्म रिलीज होता ई तो एकदम पता चली होली के ही दिन जौना दिने रिलीज डेट बा। लेकिन अभी के जौन रिपोर्ट बा ई चारों फिल्म के रिपोर्ट हम आप सबके बतानी, यानी चारों फिल्म जौन जौन बतानी ये चारों फिल्म के रिलीज डेट बा होली के शुभ अवसर पर। तो भैया आप सब कमेंट बॉक्स में बताइए आप सबके रिपोर्ट कैसा लगल। चलते चलते वीडियो को लाइक करी, शेयर करी और भैया चैनल के जरूर सब्सक्राइब करी और घंटी पर जरूर दबा दी।